मारबो ना, हमन राजनांदगांव में हमर अलवा जलवा जैसन भी प्रस्तुति दे चुके हैं, हमर संगवारी मन हे, सब के सब अभी अस्कट मर गए। और मिलो हमर भाई धनंजय कुमार जी दौना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एकरे माध्यम से हमन आ रहे हैं संगवारी हो यहाँ। और ये है हमर भाई का कहते हैं चंदन। चंदन कुमार जी, एनएसएस के हरे है। हाँ। और ये भाई हमर भूपेश कुमार, उमेश कुमार। और बाकी हमर पूरा तूफानी ग्रुप के संगवारी मन हावे। और बाकी लड़का मन संगवारी बिना पूछे कहाँ भगा गए और मैं पर जाके देखत हूँ, ओकरे इंतजार में कर हावन। तो अभी घूमे कहाँ जाना है बताओ? चौपाटी। हाँ, चौपाटी जाबो, ओकर बाद तो अभी चौपाटी, पताल बरी जाबो संगवारी, बने रहो हमर वीडियो में लगातार। जूही चावला। जूही चावला। जूही चौपाटी के तोला। जूही चावला। पंचवटी का जाबो, जूहू चौपाटी। जूही चौपाटी। पंचवटी। अजय कैसे करी बताना यार। तो संगवारी हो, अभी कोमल भैया अभी बाजा के रिहर्सल करत हे और अभी आए हन हमन ह शीतला माता के मंदिर के पास। शंकर भगवान लेकिन चिन्हात नहीं है, तोपा गे, तोपा गे। अबे, अहे मन ला देखो, लइका मन ला सबो झन भुखा गे हे, का करबे? आज मस्त कार्यक्रम दिस हे। आज कार्यक्रम देख मजा ही नहीं है। और नाश्ता कैसे लागिस? लेकिन पूरा कचौड़ी कचौड़ी मिलिस ना। तो ये कहा रहे हैं? हाँ, हाँ, राजा के महल रहिसे। वही दे है, राजा हरे। अभी आ हन अभी दिग्विजय कॉलेज के पास। देखो संगवारी हो, हमन ला रास्ता में मिल गए हे ग्वाला भाई यादव जी। भटकत भटकत कहाँ घूमत हे। सबको राधे राधे, जय श्री कृष्णा। जय श्री कृष्णा, जय हो, जय हो। क्षमा, मैं समय में आपके कार्यक्रम में नहीं पहुंच पाया। क्षमा। जय जोहार मितान। तो आगे हमन अभी करा मोमोज खाए बर आन संगवारी हो। तो हमर संग में आगे ग्वाला भैया जी, गौतम भाई है। हमर छत्तीसगढ़िया मन बाकी चीज आगू रहन ते मत रहन, खाए जरूर आगू रहन। हाँ। ये हरे असल छत्तीसगढ़। मोमोज वाले भी दिखला ले। अब मोमोज बेचइया हमर ये, का कहते हैं, सुखदेव भाई, मोर में जूम नहीं होए। अभी मोमोज खाथन संगवारी हो, नहीं देखान, तुमन लालच लगे। आओ एक कोनी देखो, दोनों भाई बहनी भिड़ गए मोमोज बांटे में। सुखदेव ये कॉलेज करथे, मोमोज बेचथे, समझ में नहीं आते मोला। अच्छा, ये भाई जी के साथ में है का? तो देखो संगवारी, जब भी आप राजनांदगांव आत हो, ये का कहथे, कौन सा जगह कहथे? हाँ, चौपाटी के पास, तो देखना स्पाइस बॉक्स नाम के हमर भाई मन के मोमोज केंद्र है। डीएक्स चैनल लाइक करो, सब्सक्राइब करो, रियल सपोर्ट करो। और सारे करो का, like करो। सब्सक्राइब करो। गुरुजी सपोर्ट करो भैया। हाँ, और इधर प्रियंका का करत सुनते हैं? मैं यहाँ चटनी बांटत हूँ भैया। हाँ। मोमोज वाले। और सुखदेव ह घलोक चटनी बांटत हे, और हमर संगवारी मन सब चटनी खात हे, और बाकी टुरी मन ना संगवारी हो खुद सेल्फी ले बर चल रहे हैं। हम तो घोड़ा देखत हन। अउ घोड़ी देखत हन। अउ हाथ हम तो घोड़ी देखत हन। तो ग्वाला भैया जी, आप ये चौपाटी के बारे में कुछ बताने वाले रहे हो बात। चौपाटी ला मैं अभी से नहीं, ये चौपाटी जब नया नया बनिस हे, पहले केवल रानी सागर तरिया रहिस हे और चौपाटी बने लगभग 10-15 साल तकरीबन हो चुके हैं। चौपाटी जब नया नया बनिस ना, तो चौपाटी जब बनिस तो आदमी के ज़्यादा घूमे के उतना यहाँ रंगत नहीं रहिस हे। पर ये चौपाटी में एक झन हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार हो, केवल छत्तीसगढ़ के नहीं बल्कि हमर भारत के बॉलीवुड के भी बॉलीवुड फिल्म मन में अमिताभ बच्चन, राजेश खन्ना, बहुत सारा हीरो के साथ काम करे हुए, आप सबो झन ला याद होही रामपुर के वो नत्थू दादा जी, बहुत आदमी मन जानत हे। अभी नवा नवा लइका भले नहीं जान पाही, नत्थू दादा जी बैठे तो ओकर से मिले के नाम से लइका सियान सब आए और ओकरे संग ओकर साथ साथ चौपाटी के भी रौनक बढ़ गए। नत्थू दादा जी ला देख के सबके चेहरा में मुस्कुराहट आ जाए और चौपाटी के रंगत देख के सबके आँखें में खुशी छा जाए। ये चौपाटी के इतिहास रहिस। और आज तो देख पात हो कितना भीड़ भड़क्का है, कितना माहौल है। ये बाहर के नज़ारा है, अंदर अंदर में और ये लइका मन, हमन खाए पिए गजब के नज़ारा है, क्योंकि हम कहे ना छत्तीसगढ़िया बाकी चीज आगू रहन मत रहन, उधर लइका मन के बाकी जेन हदरहा हदरहा हन, ये मन अभी खाए बैठे हन। हाँ। तो ये रहिसे चौपाटी के इतिहास है नी, शुरुआती इतिहास, शुरुआती दौर। और अब तो चौपाटी रंगत बन गे रानी सागर के बीच में। अगर नांदगांव आदमी आ गे, ये ऑडिटोरियम स्टेडियम है, हॉकी स्टेडियम है, या नांदगांव आए के बाद वो अगर रानी सागर और चौपाटी नहीं घूमिस तो फिर का घूमिस? ये कथन बन गे, कथन नहीं, वाकई सच बात है। आप नांदगांव आ गए हो, यहाँ जैसे पताल भर भी घूम ले हो, बहुत सारा जगह घूम ले, मगर चौपाटी नहीं घूमे तो फिर कुछ नहीं घूमा। तो एक बार शाम के समय निकाल के थोड़ा से हृदय में प्रेम डाल के आप, बड़ा जगह है एकदम ये कमाल के, एक बार आओ जरूर और मजा उड़ाओ जरूर। अब हम लेते हैं भुट्टे का आनंद। हाँ, हम का, ये भुट्टे थोड़ा बड़ा हो, इसको कूटी कूटी काट के अगर, हाँ। खाया जाए तो और मजा आ जाएगा। तो हम अभी भुट्टे के आनंद ले रहे हैं संगवारी हो, आप उसको मत देखिए। तो ये है संगवारी हो जूही चौपाटी राजनांदगांव के। अरे कर जाबो। अच्छा, अगर कोई एकर रहा ना, एकर संगीत चला जाएगा, चल संगीत के आनंद लेबो। भगा दे ना। चलाओ ना मित्र, संगीत का आनंद लेते हैं। चल दी ना मन, हाँ। आइए। भुट्टा। आइए, हम ले चलते हैं आपको संगीत की दुनिया में। संगीत की दुनिया में। संगीत की दुनिया में। हाँ, आइए, चलिए, ले जाओ। चलो। एक होती ये लड़की मन हा। जैसे फूले फूला और ये सब फूला के एक होती मैं भी हूँ। और कोमल साहू गर्रापार, जेकर ब्लॉग वीडियो ना केवल हमारे इलाका में बल्कि पूरा राजनांदगांव और छत्तीसगढ़ में। वाह, खाए के जान कहाँ करे हो तुमन हा? कोमल भैया। हाँ। ये वीडियो वाला ने चौराहू में, हाँ। बड़ा जोरदार नजारा है ना ग्वाला भैया। बेहतरीन, क्या क्या तरिया है। हाँ, अउ कतका करो आप सब ला इशारा, राजनांदगांव के चौपाटी के वाकई गजब के नजारा। अउ देख सकते हो अभी चौपाटी के जोन दिखत हे पानी, शहर, हाँ। शहर के मन का है, सब घूमे बात है, का है, कभू देखे नहीं रहा है बाप पुरखा। मतलब घूमना है भाई ये सब। गाँव के मन ह देखे बात है। हाँ, गाँव के मन अउ शहर के मन। अच्छा, गाँव के मन जी अपन खुद हरियाली में रथन। अपन तो खुद हरियाली, खुशहाली अपन गाँव के हैं। गार्डन देखना है भैया, तो एक बार खेत ल घूम के आ जा। हाँ, और गाँव देहात में तो हाँ। खेत ही गार्डन है, खेत में ही सब कुछ है। अच्छा, ऐसन शहर के मन ये दे दे, गार्डन में पानी देख के, ये नजारा देख के खुश हो जाते हैं। पानी पे, ग्राउंड में पानी लाबो। पानी दिखा दे, दिखा दे। ये गार्डन में जो पानी देख के खुश होते हैं। अब हमर गाँव में लगा है, पानी दिखी तो दुई बुता है, जैसे पानी दिखी तो बहिर लगी, नहीं तो भसड़ा में कूद के नहाए भाई। हाँ, ये पानी देखिस के बनियान निकालो। बनियान निकालो, कपड़ा लत्ता निकालो, कूद दे। और नहीं तो कहीं बुता। हाँ। ये है। झूला बच्चों के लिए है, पानी बचाने के नियम बनाओ। बढ़िया। अरे गधी। Sorry, sorry. बोला। तो संगवारी हो, वहाँ पर झुलिया नहीं है, ये नहीं, हमन अपने ऐसे पहले ढकेल। देखो, गोड़ हाथ टूट जाई, वैसा मत करो। चलो, चलो, लेट होथे, चलो, अब चलो, चलो यार। अब हमन ह जात हन, रेल वेल के कोती जाबो ना? हाँ। का का है, वो का का है? रेल है, ट्रेन है, ऐसे झूले है, एक नंबर झूलना है वो भैया। चलो, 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 उस तरफ जाके। अच्छा, कोई कपल रहो। मजा तो हमन देख के आ गए। हमन देख के आ गए। बड़ लोग जान तो तुमन हो। हमन का घूम के आ था। तो चलो। देखो कितना सुंदर फुलवारी है। एक्चुअली हम लोग है क्या? कोमल भैया, गुरुजी। अच्छा। देखना हो तो आ जाइएगा कभी। ओला का कथे? हाँ? भेंगरा पान। भेंगरा, हाँ, भेंगरा। तो अभी घूमे में मजा आथे नहीं? बहुत ही सुंदर नज़ारा चौपाटी के, सुंदर लुत्फ उठाओ। तो संगवारी हो, अभी आप मन ला दिखाए बर जावत हन लक्ष्मण झूला, यहाँ के सुंदर नज़ारा है। और ये लक्ष्मण झूला एक बार टूट गिरिस कथे जी। ऐसे का? बड़े जन घटना हो गिरिस कथे। हाँ, और कभी गड्ढा करो। हाँ, ज्यादा नहीं, मुड़ भर है। मैच करके टोटा तिक जैसे ज्यादा नहीं। नहीं, हमर बर ज्यादा गड्ढा राख तो नहीं है ना? नहीं, यदि नहीं, अभी टूट जाथे तो हम डुबक सकन। हाँ, डुबके लाथे ना मोला। सीख गए, फिर भुला गए हूँ, बड़े दिन हो गए नहाए नहीं। ये हम आ गए हैं लक्ष्मण झूला में। बहुत ही सुंदर नज़ारा है यहाँ से। और देखो चौपाटी के देख के, ये है लक्ष्मण झूला। कते भसड़ भसड़ रेंगत। अउ एक बात अउ बताओं, यहाँ नहीं, ये लक्ष्मण झूला में ना रुकना मना है। काबर? पता नहीं, पर रेंगते रेंगो यहाँ से। अच्छा। ऐसे है। हाँ। एक जगह स्थिर नहीं रहना है। हाँ, स्थिर नहीं रहना है। ऐसा क्यों? भाई, आराम से रेंगो, मैं कहाँ पता सकूँ? सकते हो, ये रेल के पटरी है, सीधा जाथे कहाँ? कहाँ जाथे पटरी है जी? बैराग परदेश। यहाँ से माँ कलाड़ी चलथे। हाँ? माँ कलाड़ी, माँ कलाड़ी। माँ कलाड़ी। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। सुसाइड करेंगे अभी। अरे। हम लोग छोड़ेंगे वाली हूँ। पोरी। पोरगी। वाह, एक बढ़िया बढ़िया सीन है यार। और एकदम सुंदर नजारा देखिए, वो ना जो पेड़ जैसा बना है ना, वो सोलर पैनल। सोलर पैनल का है, देखिए। और जैसे आप, हाँ, हमारे गाँव मन में ये बढ़िया व्यवस्था घुरवा मन में रहिथे। रेत के बता, ये वाला। क्या बता रहे भैया? ग्वाला भैया, आप क्या बता रहे थे? ये जो आप पानी की व्यवस्था देख रहे हैं गार्डन में ऐसे, हाँ, हाँ। और ऐसी, ये तो बढ़िया है शहर में, पर हमारे गाँव में भी होता है, बस उसको लोग घुरवा कह देते हैं। हाँ, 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 हाँ। डबरा। हाँ, डबरा कह देते हैं। बस अंतर है संगवारी हो, समझ समझ के। एक दिन भर सेल्फी लेत रहा, मोर सेल्फी चालू। तो यहाँ पे सेल्फी चलत हे संगवारी हो मन के। मैं तो दूसरा कोई मुंह करे हो रे। चल, कैसे भैया ले ले। एक तरफ से मिली श्रृंगार सदन अर्जुनी, अउ आइए मिलथन। ये देखो गा, ये बिचारी मस्त सुंदर कन अपन दुकान खोल के रखे हे। इस प्रकार से अपन पार्ट टाइम कलाकारी के संग संग में पार्ट टाइम, है नी? हाँ। ता, अउ कुछ बोलबे दो शब्द? जानबूझ के नहीं आवत रहिसे, पास में रिलीज कर दे, भगा अरे, बहुत झन हवन हमन, अउ सब झन जल्दी जल्दी चलो, जल्दी चलो, ऐसे करके। खाए कोई ना। अरे, चलो तो खा ले। अब ग्वाला भाई ला कर छोड़ना रहिसे, गाड़ी पूरा हवे, हाँ? खाना बना, खा लो। घर में घलोक बन गए, घर के मन घलोक लगा दे। तो मिल के बहुत बढ़िया लगिस आपसे मिल के, और सबसे अच्छा बात लगिस कि आप मस्त दुकान खोल के रखे हो, ये बहुत बढ़िया लगिस हम लोग। ये हमार गुड़िया के नाम है, बहिनी के नाम है मिली मानिकपुरी। अउ यहाँ बहुत अकन ले फिल्म मन में घलोक काम करत रथे, नाटक वाटक में काम करत रथे, कार्यक्रम मन में भी जाथे। अउ ओम कुमारी के सहेली हरे। ओम कुमारी की तवाई से नहीं यार, सब बोले। अब हमन आ गेन संगवारी अपन घर में, हमर टूर से। अउ आज मनीषा के बर्थडे, हैप्पी बर्थडे मनीषा। Thank you भैया। सब झन बोलो ना कदी हो, हैप्पी बर्थडे बोलो। Happy birthday. Happy birthday. हापले बांट ले, हापले बांट ले। अरे मोर को दिल का देव, मैं का देव? ये दे, ये दे राजनिवास का। दे देना, हमर घर के खाई दे। हाँ, ता चलो, अब हमार तरफ से तो हम दे रहे हैं। हमार तरफ से। चलो, चलो। लास्ट ना? चलो, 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 चलो। चलो, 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 चलो। तो अभी मनीषा के केक, मतलब बर्थडे के केक कटने वाला है संगवारी हो। तो ये दे संगवारी हो, हमन अभी कार्यक्रम दे कहा ना देखा, सब प्रमाण पत्र हमन मिले। अभी लाइन से सब झन ला बांटूं। प्रियंका साहू, ताली बजाओ। ज्योति अरकरे, ज्योति अरकरा। जसवंत कुमार सिन्हा, विमल दास साहू, मिनेश्वरी साहू। हाँ, ताली बजाओ, ताली बजाओ। ओम कुमारी अरकरा, मनीषा अरकरा, वीडियो बना रही है। मनीषा, मनीषा के साथ मीनाक्षी। कोमल दास साहू। मीनाक्षी अरकरा। धन्यवाद। Thank you बोल, हाँ। Thank you, thank you. Tejaswini Kanwar. राजकुमार साहू। भोजलाल, अच्छा, रिवर्स आथे का? कोन बच गे? सब झन हो गे ना? तो सब झन ला मिलिस, कैसे लागिस? मस्त, बढ़िया। बढ़िया। आज के कार्यक्रम कैसे गिस? अति उत्तम। हो गे, चलो, मनीषा के बर्थडे का।